छत्तीसगढ़ की मटपरई भित्ति शिल्पकला शिल्पकार अभिषेक सपन। जी हाँ संगवारी हो, आप मन ठीक सुने हो। नमस्कार, जय जोहार, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। आज मैं पहुंचे हूँ छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में। आज 1 नवंबर 2022 और आज से शुरू हो चुके हैं राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव, साथ ही साथ छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस भी है आज। तो आज जबरदस्त माहौल बने हुए हैं, जहाँ पास हम बात करन आदिवासी संस्कृति के जो है पूरा झलक देखे बर मिलत है, चाहे हम छत्तीसगढ़ के कलाकार के बात करन, चाहे छत्तीसगढ़ के बाहर के कलाकार और विदेश के कलाकार मन भी पहुंचे हैं, तो अपन अपन संस्कृति के जो है प्रस्तुति करत है यहाँ पास। और यहाँ जो महोत्सव स्थल में अलग अलग जो विभाग के अलग अलग प्रकार के स्टॉल लगे हुए हैं। हम पहुंचे हैं जो है शिल्पकार अभिषेक सपन जी के पास और आप मन देख सकत हो मटपरई भित्ति शिल्पकला के पूरा जो है झलक आप मन ला देखे बर मिलही। पूरा एमे छत्तीसगढ़ के कला संस्कृति के जो है झलक आप मन ला देखे बर मिलही। एला पूरा स्टॉल तैयार करे हुए है अभिषेक सपन जी हा। आप मन देखो पूरा सब इखर कलाकारी यहाँ देखे बर मिलही। हमन कुछ गोठ बात करथन, का कहना है अभिषेक जी के। सबसे पहले तो आपका बहुत बहुत स्वागत है चैनल में और राज्य स्थापना दिवस की बहुत बहुत बधाई। आप मन ला भी राज्य स्थापना दिवस के हार्दिक बधाई है। और छत्तीसगढ़ के जो कला है, ओला हमन आज मंच दे हन, मंच में लाए के कोशिश करेन छत्तीसगढ़ के मटपरई कला ला। जी, मटपरई के बारे में थोड़ा सा शॉर्ट में हमर दर्शक मन ला बताओ कि आखिर जो तैयार करे हो, ये का चीज के बनथे और एकर बारे में थोड़ा बताओ। मटपरई मतलब मट यानी मिट्टी, परई मतलब कागज के लुगदी और खल्ली, तीनों सड़ा के जो कला बनथे वो मटपरई कला हरे। और एमे विभिन्न प्रकार के जनजाति संस्कृति, पर्व, नृत्य और संस्कृति मन ला हमन दिखाए के कोशिश करथन। और कहीं ना कहीं ये छत्तीसगढ़ के विलुप्त प्राय कला है, और जेला हमन ह अपन जन संस्कृति में लाए के कोशिश करत हवन। और हमन के बुजुर्ग मन के कला रहिसे, जे समय के साथ विलुप्त हो चुके हैं कहीं ना कहीं, तो ये कला ला लाए के जो प्रयास है, ताकि ये राष्ट्रीय स्तर में, अंतर्राष्ट्रीय स्तर में जाए। आज राज्य स्तरीय आए है, कल अंतर्राष्ट्रीय जाही, राष्ट्रीय लेवल में जाही, और हमर जो बुजुर्ग मन के जो ये कला है, जो विलुप्त हो चुके हैं, वो पुनः हमर छत्तीसगढ़ में विराजही और देश विदेश में विराजही। जी, बिल्कुल विराजही, हमर तरफ ले पूरा पूरा शुभकामना है। आप मन देख सकत हो संगवारी हो, जो बारीकी से काम करथे, ये जो है अभिषेक सपन जी है, यहाँ पूरा देखे बर मिलही। छत्तीसगढ़ के ये जो वेशभूषा है, जो बने हुए हैं छत्तीसगढ़ महतारी के, पूरा जो है आप मन ला एमे दिखाई दे, धान के बाली भी जो है पकड़ाए हुए हैं, आप मन देख सकत हो। और तरह तरह के जो है जनजाति जो है संस्कृति के झलक आप मन ला देखे बर मिलही। बात करथन यहाँ आज के जो है, आज जैसे पहला दिन हरे, कैसे टाइप के जो है रिस्पांस मिलत हे, लोगन मन ह देखत हे, का हे, एला बताओ थोड़ा। आज सबसे पहली इंसान मन ह देखते ही आवत हे और बोलत हे कि पहली बार राज्योत्सव में इस प्रकार के हमन कलाकृति देखे हन करके, क्योंकि छत्तीसगढ़ में जैसे कि राज्योत्सव समय में बहुत सारा कला आथे, पर ये पहली बार आए हे छत्तीसगढ़ के विलुप्त प्राय मटपरई कला ह। तो लोगन मन के अच्छा खासा रिस्पॉन्स हे कि ये कला कम से कम अइसे, क्योंकि फेसबुक के माध्यम, व्हाट्सएप के माध्यम में तो जानकारी और मटपरई के बारे में जानकारी होत रहिसे, पर आज साक्षात्कार मटपरई कला ला आज हमर पूरा छत्तीसगढ़ के मन और देश विदेश के मन आए हे, ते मन देखत हेवे। जी, जी, ये जो हवे, एखर मन के का प्राइस रखे हो, रेट थोड़ा बताओ ताकि दर्शक मन भी जाने। ये 1000 रुपया, 1200 रुपया ऐसे का रेट हेवे। और सब ल देख देख के छोटे बड़े के अलग अलग हे, बड़े साइज के 1200, 1000 रुपया, 900, 800 ऐसे करके अलग अलग रेट रखे हैं। अच्छा, यहाँ तो आप मन बेचत हो, यहाँ अगर जो है जो मन नहीं पहुँच पात हे, अगर चाहिए ओमन ला तो ओमन हा कहाँ लिही, कहाँ आप मन के जो है एड्रेस पता है, एला बताओ। हमर जो मोर गांव हे डुमरडीह हे, जो कि जिला दुर्ग में आथे, उतई के नजदीक हे और मैत्री गार्डन से 5-6 किलोमीटर के अंतराल में हेवे और वहीं से हमन ह बेचे के प्रोसेस करथन। जी, जी, चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद है और शुभकामनाएं हैं आप मन ला अभिषेक सपन जी, जो कुछ जो है यहाँ, जैसे हम बात करें, जो लगातार ये ला देखत हे और लेके प्रयास करत हे, ग्राहक मन भी ओकर से कुछ गोठ बात करथन। जी भैया, आप मन ये ला देखत हो, ये कलाकारी ला, शिल्प कलाकारी ला, कैसे लगत हे ये हा? बहुत बढ़िया, पहली बार देखे मैं जिंदगी में। बहुत बढ़िया लगा। चाहू एकर बारे में आप मन ह? बहुत बहुत जबरदस्त चीज है। जी। पहली बार देखे हो। हाँ। कहाँ ले आए हो भैया? राजिम, छत्तीसगढ़। राजिम। बिट्टू शर्मा। जी, जी। जी। देख सकत हो, बिट्टू शर्मा जी के कहना है कि पहली बार ये जो कलाकारी ला देखत हे और काफी प्रभावित हे ये कलाकारी से, काबर कि ये जो स्टॉल देखत हो आप मन, पहली बार लगे हुए हे यहाँ जो है राज्योत्सव के जो है महोत्सव स्थल में। और लोगन मन देखत हे तो बिल्कुल पसंद करत हे, काबर ये जो है नया देखे बर मिलत हे। जी, हमर बीच में अउ कुछ हे। सर, सबसे पहले तो आप अपना परिचय बताएं, कहाँ से आए हैं और कैसा लग रहा है आज ये जो है? मैं दुर्गेश तिवारी, रायपुर से हूँ, शिक्षक कॉलोनी। जी, आज के जो है राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव और ये राज्योत्सव के बारे में का कहना चाहू, कैसे टाइप के माहौल है? वो तो हमर छत्तीसगढ़ के पहचान है। बहुत अच्छा कार्यक्रम चलत रहिस हे और बड़ा आनंद आइस। 2 साल के गैप के बाद में पहली बार अभी महोत्सव के उद्घाटन होवत हे, तो एमा भीड़ बहुत ज्यादा है। अच्छा, ये साल ज्यादा भीड़ दिखत पहली ले? हाँ, आधा देखत भी है, आधा धकिया के आगे बढ़त भी जात है। अच्छा, तो का ले हो आप मन? एती स्टॉल तरफ सब घूमत हो, कुछ ले हो? अभी ले नहीं है ना, अभी देखत हन, घूमत हन, है ना? और जेन पसंद आही तेन ला लेबो। जी बिल्कुल, बिल्कुल, यहाँ बहुत सारा हवे ले के लिए। हाँ। तो बिल्कुल पसंद आवत हे लोगन मन ला। यहाँ बात करन तो निश्चित। सर, आप मन कहाँ से आए हो? मैं यहीं रायपुर, छत्तीसगढ़ से। जी, का कहना चाहू आज के महोत्सव के बारे में? आज शुरुआत हो चुके है 1 नवंबर से। सबसे पहले तो मैं छत्तीसगढ़ के सारे लोगों को बधाई देता हूँ आज छत्तीसगढ़ की स्थापना दिवस पर, और मैं आशा करता हूँ कि उत्तरोत्तर उन्नति हो और जो भी छत्तीसगढ़ की कला, छत्तीसगढ़ के विकास और छत्तीसगढ़ के बारे में जो जानकारियाँ अलग-अलग विभागों के द्वारा और हस्तशिल्प है या माटी कला है या और भी जो अन्य योजनाओं का जो यहाँ के लोगों को जो जानकारी दी जा रही है शासन स्तर पे, वो बहुत अच्छा है और उसके लिए धन्यवाद के पात्र है छत्तीसगढ़ शासन। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के जो गोठ बात करे हो। तो संगवारी हो, हमर ये वीडियो ले यहीं आखिरी करथन। कैसे लगिस आप मन जरूर कमेंट करके बताहू। मैं दिलीप कुमार, कैमरामैन भीषम वर्मा के संग रायपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखत रहो मोर मितान चैनल।